अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स ये इब्ने आदम की 9 एपिसोड है। खजर इंग्लैंड चला गया और नताशा दुबई से वापस आ गई। इस दफा उसमें बहुत مثبت तब्दीली आई थी। वो खिलाफ तवक्को बहुत खुश थी। अरफा उससे पूछना चाह रही थी लेकिन नताशा कुछ मसरूफ थी और वो बहुत जल्दी उसकी मसरूफियत का राज खुल गया। वो उस दिन उसके स्टूडियो में हंसती मुस्कुराती हुई खिलखिलाती हुई आई थी। उसने अपना हेयर स्टाइल भी तब्दील कर लिया था जो उस पर बहुत जच रहा था। आज उसके चेहरे पर एक खास किस्म की मलाहत और कशिश थी। अरफा कुछ लम्हों के लिए बेख्तियार उसे देखे जाए। ये देखो क्या है। वो दूर ही से एक सुनहरी कार्ड लहराती हुई आ रही थी। कौन सी लॉटरी निकल आई है जो ऐसे झंडे की तरह लहराती आ रही हो। अरफा ने इसे बेख्तियार गले लगाते हुए शरारत से कहा, यार आपस की बात है, सारा खानदान यही कह रहा है कि नताशा की लॉटरी निकल आई है। वो बेतहाशा खुश थी। उसकी आंखों में चमकती जुगत और बाएं गाल पर पड़ने वाला डिंपल आज उसे खुश खास बना रहा था। नताशा ने हाथ में पकड़ा सुनहरी कार्ड उसके साथ तरफ बढ़ाया। तुम्हारी शादी का कार्ड है क्या? अरफा ने 100% दोस्त अंदाज लगाया। उसे एक फितरी सी सरत का एहसास। उसने फौरन बेताबी से कार्ड खोला। ये मंसूर अहमद कौन है? अरफा ने इंतहाई दिलचस्पी से पूछा। नताशा आज किसी और ही दुनिया में पहुंची हुई थी। खिजर बिल्कुल ठीक कहता था कि जहां से शाख टूटती है वहीं से फिर फूटती है। जाने मन तुम इन शाखों और दरख्तों को छोड़ो, मुझे बस इतना बताओ कि मंसूर साहब कहाँ से टपके और क्या हदूद अरीबा है इनका। अल्फा को शदीद बेचैनी हो रही थी। भाभी का फर्स्ट कजन है, स्विट्जरलैंड के किसी बैंक में जॉब करता है, सीए किया हुआ है। वो झपटी हुई बता रही थी। मुझे असल बात बताओ कि तुम्हें कहाँ मिला। खुदा के वास्ते ये मत कहना अरेंज मैरिज है। अरफा ने उसे धमकी दी। मैं कब कह रही हूँ कि अरेंज मैरिज है। लास्ट टाइम जब मोहित का शोक मनाने दुबई गई थी ये भी भाभी की तरफ आया हुआ था। उन दिनों अपना गम में डूबी हुई थी और ये मेरे अंदर गहराई ढूंढता फिर रहा था। उसके बाद ये बहाने से पाकिस्तान भी आया, तब मुलाकात हुई और इसने मुझे झट प्रपोज कर दिया। मैंने भी सोचा पहली दफा कोई हैंडसम बंदा मेरे भी मुंतजिर है, मान ही जाती हूँ। उससे पहले कि भाग जाए वो अपने पुराने अंदाजे मजे ले रहा था। शर्म तो ना आई मेरे बगैर मंगनी करवाते हुए? आरफा ने मसनूई खफगी दिखाई। लो जी, तुम सबको इनवाइट करने के चक्करों में पड़ती तो इतनी देर में बंदा ही मुकर जाता। ना बाबा, इस दफा पक्का काम करवाया है, मंगनी के बजाय निकाह करवाया है। रुखसती अब 15 दिन बाद है। उसके इंकशाफ पर अरफा का मुंह खुला का खुला रह गया। कोई और कारपेट बमबारी रहती तो वो भी कर दो। अरफा खफा हुई। वो बमबारी है ये है जनाब कि मोहित साहब की बेगम ने खुला के लिए मुकदमा कर रखा है। दोनों के 3 माह भी नहीं चल सकी सो मोहित बुद्धू लौट के घर आ चुके हैं। क्या? अरफा ने बेयकीनी से उसे देखा। वो तुम्हारे निकाह पर आया था क्या? उसके मुंह से फिसला। जी नहीं, ये देखने आया था कि उसके वालिद साहब की आम सी शक्ल सूरत की हामिल भांजी का निकाह किस अहमक से हो रहा है। लेकिन उसे इस अहमक को देखकर उसकी इलेक्फेक्शन का सुनकर खास शौक लगा। उसके लिए बामुश्किल 20 मिनट ही बैठा था। वह अजीब से अंदाज में हंसते हुए बता रही थी, अब मुझे यकीन आया कि अगर आपकी किस्मत अच्छी हो तो जिंदगी खुद ब खुद खूबसूरत हो जाती है। वरना मैं पिछले दिनों कुछ खूबसूरत लोगों को भी किस्मत के आगे रुलते देखा है। थैंक गॉड तुम्हें ये बात समझ में आई, वरना मैं और खिजर तो तुम्हें समझा कर थक गए। अरफा ने भी इसके ख्यालात में निस्बत तब्दीली पर शुक्र अदा किया। फिर खिजर कब इंग्लैंड से वापस आएगा? अब तुम लोग भी फौरन शादी कर लो। घर तो उसका तकरीबन बन चुका है। हाँ मम्मा भी यही कह रही थी। सारा का प्रपोजल भी फाइनल हो गया है। पिछले माह उसके ससुराल वाले भी बहुत इसरार कर रहे हैं, इसलिए इंशाल्लाह बहुत जल्दी। अरफा ने मुस्कुराते हुए कहा, मैं भी तुम लोगों की शादी अटेंड कर ही जाऊंगी। बार बार आना कौन सा आसान होगा। तुम्हें किसी चीज का मसला हो स्विस बैंकों वाले तो वो वैसे भी मेरे अमीर कबीर लोग हैं। हमारे मुल्क का आधा पैसा छुपाए बैठे हैं। तुम्हारे मियाँ को भी खूब तनख्वाह देते होंगे। आराम से आती जाती रहना। अरफा ने उसे छेड़ा तो वो एक दफा फिर हंस पड़ी। उसकी आंखों में सितारा दमक रहा था। अरफा समझ नहीं पा रही थी कि वो वाकई खुश थी या खुश नजर आने की अदाकारी कर रहे थे। अगर ये अदाकारी थी तो लाजवाब थी। वो बाहर की एक करमजी शाम थी जब वो नताशा को उसकी शादी की शॉपिंग करवाकर थकी हारी घर में दाखिल हुई। नताशा पता नहीं क्यों अपनी शॉपिंग के सिलसिले में इतनी हसास हो रही थी, या फिर सारी ही लड़कियां अपनी शादी के सिलसिले में इतनी हसास हो जाती हैं। बहुत मुश्किल से आज उसकी शादी के जोड़े का काम निपटा था। अरफा का बाजारों में घूम घूम कर पूरा दिन टूट रहा था।
مائرہ آپی کراچی آئی ہوئی تھی، وہ ان کو بھی وقت نہیں دے پا رہی تھی. ذہنی اور جسمانی تھکن کے ساتھ ساتھ وہ گھر میں داخل ہوئی تو اس وقت خلاف معمول صوفیہ بیگم سارا اور مائرہ آپی کو لانچ میں دیکھ کر اس سے حیرت ہوئی. ایک لمحے میں اس کی خوشگواری فضا کو محسوس کیا. وہ سب کو سلام کر کے سامنے صوفے میں بیٹھی تو صوفیہ بیگم نے خاصی سنجیدہ لہجے میں اس سے پوچھا، عرفہ تمہاری آخری دفعہ خضر سے کب بات ہوئی تھی؟ وہ اندازہ نہیں کر پا رہی تھی کہ صوفیہ بیگم کے اندازے میں اجنبیت زیادہ ہے یا رکھا پن. میری اس سے فون پہ بات تو 1 ہفتے پہلے ہوئی تھی، جبکہ اس کا پرسوں وہ ان کے اس انداز پہ الجھ گئی. کیوں؟ خیریت؟ وہ اس وقت کہاں تھا؟ وہ عجیب کسوٹی کھیل رہی تھی لندن میں. وہ مزید حیران ہوئی تھی. اس نے تمہیں کیا بتایا تھا کہ وہ پاکستان میں کب آئے گا؟ صوفیہ بیگم کا چہرہ سپاہ اور اندازہ بھی حیران کن تھا. روکھا پن لیے ہوئے تھا. وہ کچھ تشویش کا شکار تھی. اس نے یہی کہا تھا کہ وہ چیزوں کو وائٹ اپ کر رہا ہے، کچھ ٹائم لگے گا. یہ ہی کوئی 1 یا 1.5 ماہ. اس نے حیرت سے جواب دیا. مجھے جھنجلا کر پوچھا، ماما کیا ہوا ہے؟ کچھ نہیں ہوا. کیا تم نے اس سے کوئی ذکر کیا تھا کہ کوئی اٹلی جائے گا؟ صوفیہ بیگم کا لہجہ گہری گھوش لیے ہوئے تھا. عرفہ نے بڑی تیزی سے نفی میں سر ہلاتے ہوئے کہا، کیا اس نے تمہیں پرسوں انٹرنیٹ پر بات کرتے ہوئے بتایا تھا کہ وہ اس وقت اٹلی میں ہے؟ کیا مطلب؟ خضر اٹلی میں ہے؟ اس نے سخت حیرت، تعجب اور بے یقینی سے صوفیہ بیگم کا چہرہ دیکھا. کمرے میں ایک بوجھل سے سناٹا بہت تیزی سے پھیلا تھا. صوفیہ بیگم کو اس کے سوال کا جواب مل گیا تھا. وہ اٹلی کیا کرنے گیا ہے؟ مجھے تو اس نے ایسا کچھ نہیں بتایا. ہو سکتا ہے کوئی اچانک پروگرام بن گیا ہو. آپ کو کیا افیرہ آپی نے بتایا ہے؟ اس کا پہلا دھیان فوراً اپنی وہاں مقیم بہن کی طرف گیا. اگر خضر وہاں گیا تھا تو اس نے یقیناً قیام بھی وہیں کیا ہوگا. مجھے افیرہ نے نہیں بتایا. صوفیہ بیگم نے سپاٹ انداز میں کہا. وہ افیرہ کے گھر نہیں ٹھہرا. اس کو افیرہ نے اچانک مارکیٹ میں دیکھا تھا. اسے وہاں پہنچے پورے 5 دن ہو چکے تھے. وہ ایک ہوٹل میں ٹھہرا ہوا تھا. صوفیہ بیگم نے ایک اور بم اس کے سر پہ پھاڑا. وہ ایک دم ساکت ہو گیا. ماما آپ اس سے 2 ٹوک انداز میں بات کریں. آخر وہ چاہتا کیا ہے؟ 6 ماہ پہلے تو اس نے مجھے فون کر کے سر کھایا ہوا تھا کہ ماما سارا سے پہلے ان کی شادی کیوں نہیں کر دیتے. اب جب کہ گھر بھی مکمل ہو چکا ہے تو وہ چاہتا کیا ہے؟ ماہی آپی کی بات پر عرفہ کو شوق لگا. اس نے بے یقینی سے ان کا تنا ہوا چہرہ دیکھا. مجھے خود سمجھ میں نہیں آ رہا. مجھ سے تو وہ بات ہی نہیں کر رہا. اس نے افیرہ کو یہ پیغام دیا ہے کیونکہ میں نے افیرہ سے کہا تھا کہ اسے بتا دو کہ سارا کے سسرال والے اگلے ماہ شادی کا کہہ رہے ہیں. اس نے آگے سے عجیب ہی بات کر دی. میں تو کبھی سوچ بھی نہیں سکتی تھی کہ وہ ایسا کہے گا. میں نے افیرہ سے کہا کہ اس سے دوبارہ بات کرو. صوفیہ بیگم کی بات پر ایک سرد سی لہر عرفہ کے وجود میں دوڑی. لیکن وہ آخر اٹلی کرنے کیا گیا ہے؟ اور وہ بھی کسی کو بتائے بغیر؟ پھر وہاں پہنچ کر اس نے افیرہ سے رابطہ کیوں نہیں کیا؟ یہ بات کم از کم مجھے ہضم نہیں ہو رہی. مائرہ آپی کی صاحب کو یہ عروج پتی ہے. ایسی صورت میں جب وہ افیرہ کے سامنے بھی آیا، بائیں شائیں کر رہا تھا، افی نے مجھے خود بتایا کہ وہ خود بڑی عجیب حرکت کر رہا تھا. اس کے باوجود وہ ان کے گھر ٹھہرنے پر راضی نہیں ہوا. کمون آپی، کیوں ایک بات کے پیچھے پڑ چکی ہو؟ اوپر سے افی آپی بھی آپ ہی کی طرح بہمن ہے. ہوگا اس کا کوئی کام، آ جائے گا تو پوچھ لیجئے گا. سارا نے عرفہ کی تاریخی ہوتے چہرے کو دیکھ کے بیزاری سے کہا. عرفہ خاموشی سے اٹھ کر اپنے کمرے میں چلی گئی. اس کے دل میں طرح طرح کے اندیشے ناک کی طرح سر اٹھا رہے تھے. خضر اسے کچھ عرصے سے قدم پہ چونکا رہا تھا. میں پاکستان آ گیا ہوں اور تم سے ملنا چاہتا ہوں. کیا تم میرے فلیٹ پر آ سکتی ہو؟ 2 دن بعد ہی خضر کے کال پر وہ اٹھتے ہوئے اس کے فلیٹ پہنچی تھی. وہ خاصا تھکا سا لگ رہا تھا. اس کا بڑا سا سیاہ بریف کیس بھی ٹی وی لانچ میں پڑا تھا. وہ شاید ابھی پہنچا تھا. اس کے فلیٹ کی چیزوں پر گرد جمی ہوئی تھی. وہ 1 مہینے اور 6 دن بعد آیا تھا. اسے دیکھ کر آج پہلی دفعہ افیرہ کو اپنی سانسیں بے ترتیب ہوتی محسوس ہوئی تھی. وہ بہت غصے میں آئی تھی، لیکن اسے دیکھ کر اس کا سارا غصہ اس کے اندر ہی کہیں چھپ سا گیا. وہ دبیز قالین پر آہستہ آہستہ قدم اٹھاتی بالکل اس کے سامنے آ بیٹھ گئی. سیاہ سوٹ پر اس کی دلکشی ہمیشہ بڑھ جاتی تھی، لیکن آج اس کے دلکشی اور اداسی، بے چینی اور اضطراب میں جھلک رہی تھی. پلیز مجھ سے یہ مت پوچھنا کہ میں اٹلی کیوں گیا تھا، کیونکہ مجھے خود معلوم نہیں میں وہاں کیا کرنے گیا تھا. میں وہاں سے آ گیا ہوں، لیکن مجھے لگتا ہے کہ میں اپنے وجود کا ایک حصہ وہیں چھوڑ آیا ہوں. خضر کے لہجے میں کچھ تھا. عرفہ کے
को अपने पैरों के नीचे से जमीन से रखते हुए महसूस हुई। उसने सख्त हैरत से पूछा, क्या मतलब है तुम्हारा? वो गैर इरादी तौर पर उसके सामने पड़े सोफे पर इस तरह अंदाज में बैठ गया। मुझे तुमसे बहुत सारी बातें करनी है, लेकिन समझ में नहीं आ रहा कि कैसे करूं। अरफा को वो बुरी तरह उलझा हुआ लग रहा था। क्या मतलब है कैसे करो? वैसे ही करो जैसे तुम करते थे। अरफा ने उसका तफक्कुर और परेशानी में डूबा चेहरा गौर से देखा। उसे अपने अंदर बेचैनी की शदीद लहरें उठते हुए महसूस हुई। मैं तुम्हें हर्ट करना नहीं चाहता अरफा, उसने हलक से अटके गोले को बामुश्किल निकालते हुए बेबसी से कहा। मैं अब तक बहुत ज्यादा हर्ट हो चुकी हूँ खजर, तुम वो बात करो जो तुम मुझसे छुपा रहे हो। अरफा ने वहशत ज़दा नजरों से उसे देखा। वो फीकी सी मुस्कुराहट के साथ बोला, अरफा हम इंसान बहुत सादा और बेवकूफ़ होते हैं। हम बहुत आगे की प्लानिंग करते हुए भूल जाते हैं कि ऊपर एक ज़ात है जो सबसे बड़ा प्लानर मेकर है। वो ज़ात कुन कहती है और बहुत कुछ अदम से वजूद में आ जाता है। आज से 3 माह पहले मेरी जिंदगी में भी बहुत हमवार थी, लेकिन फिर इसमें एक अरताश बर्पा हो गया। अरफा ने सवालिया नजरों से उसे देखा। उसकी धड़कन बेतरतीब हो गई। बहुत कुछ बदल चुका है। मैं बहुत दिन से सबसे छुपाता फिर रहा हूँ। यकीन मानो अरफा, इसमें मेरा कोई कसूर नहीं है। हो सकता है मेरा कसूर हो भी, ऊपर वाली ज़ात बेहतर जानती है। वो कुछ चुप हुआ। खौफ और इस्तराब अरफा के वजूद में खून के साथ फैलता जा रहा था। उसने बेराब्ता बातें करते खिजर को खौफजदा अंदाज में देखा। तुम कहना क्या चाह रहे हो खिजर? अरफा ने खुद को किसी दलदल में गिरता हुआ महसूस किया। देखो अरफा, तुम बहुत खूबसूरत, हसीन और जिंदगी से भरपूर लड़की हो। तुम्हारे साथ किसी भी शख्स की जिंदगी में सबसे बड़ी खुशकिस्मती हो सकती है। 3 माह पहले तक मैं भी खुद को बहुत खुशकिस्मत समझता था। खिजर की बात